अभी कहाँ है? सब खाली है। त संगवारी हो, खाए चालू हो गे। एती पूड़ी बेलत हे, एती पूड़ी छानत हे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हरे 10 फरवरी, 10 फरवरी को हमर सत्य सेन धाम सम्मेलन होथे। आप मन ला जाके पूरा वीडियो दिखाहूँ, का होथे, कैसे होथे। हमर 10 तारीख सेन समाज सम्मेलन में आप मन ला पूरा वीडियो दिखाहूँ, कैसे होथे, का होथे। कमेंट करके बताहू आप मन के समाज में का होथे, कैसे होथे, जो भी समाज में आप मन बताहू। आप मन ला चलो आगे जाके दिखात हूँ। तो संगवारी हो, चलो चलबो। कैसे लगत हे? अच्छा। सब झन चल दे, मैं बस बचे हूँ, काम वाम ले अभी आए हूँ। अब मैं निकलहूँ, पहुँच के आप मन ला दिखाहूँ video. A few moments later. तो संगवारी हो, हमन बुलेट में चलत हन, आप मन ला आगे जाके दिखाहूँ। संगवारी हो, पहुँचने वाला है धरसीवा रोड। संगवारी हो, कैटल पार्क पहुँच गए। हाँ? अभी कहाँ है? सब खाली है। टाइम नहीं हो ना, 3 बजे के बाद आही, 3 बजे के बाद। A few moments later. का का बने हे रे? चावल, दाल, गोभी, आलू, पूड़ी खाली हे संगवारी हो। हलवा। ऐसे यूट्यूब बनात हस का? हाँ यार। ऐसे सब बने बने ना? हाँ, सब बने। चल ना तो खाना ना खा। हाँ ना, रुक ना बना। चटनी, पूड़ी, पापड़, भजिया है। ये थाली ले गाजर। तो बहुत भीड़ है, सब खाना वाना खात हे। एती पूड़ी बेलत हे, एती छानत हे। श्री गणेश। बोल गणेश भगवान की जय। अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस? अगर वीडियो अच्छा लगिस, लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।